हेलो जी, खासा व्लॉग की तरफ से मैंने कर दिया व्लॉग शुरू। स्किप ना करया करो, व्लॉग ने पूरा देख्या करो। और फिर मैं सुबह सुबह से शुरू कर दिया था मैंने, तो मैंने पी ली चाय। चाय पी कर ना फिर हमने आगे थी ठुट्ठी। ठुट्ठी आने के बाद मैंने गेहूँ गेहूँ धो दिए थे अपने। और ठुट्ठी आई जद हम दिखाण ना पाए, फिर म्हैसां ने पानी पात प्या कर ने और बाहर बांध दी, क्योंकि बिजली भाज गई थी। बिजली सुबह जाती है, शाम को आती है, इसलिए म्हैस नहीं नवाण पाए हम, बिजली जल्दी भाज जाती है। तो इस करके फिर हम दिखाण ना, तो म्हैसां नवा नू के बांधा है अपनी ने। और फिर मैं लागी अपना ये बीज बो राखे थे, बोला बीज दिखा दूँ, सही पत्ते हो रहे, मैं कहा दिखा दे। फिर मैं अपना ठाण ठूण लागी सामरण, मैंने गोबर गाबर सामर और कर अपना कंप्लीट काम कर दिया था। मैं कहा, सामरा सोरी सारा काम कर दिया, रेडी कर दिया मैंने। फिर यो एक भाई आ गया पार्सल वाला, तो ये बोला, मैंने पार्सल मंगवा रखा। मैं के मंगवाया है? बोला, खोल के दिखाऊंगा तो हमने बाद में बेरा लगेगा। पार्सल वाला भाई तो दिया जा। और फिर यो बैठ कर लगा खोल के दिखावण, बोला, देख, यो मंगवाया है मैंने। मैं बोली, मैं क्यों पीछे घेरा कर बना बात, के करेगा इसका? बोला, नहीं, ये है ना, आवाज़ कैच करने का होता है। मैं कहा, भाई, मैंने तो पता कोनी, लेकिन फिर इसने ना यो पहले इसकी पन्नी पाड़ी दे, डॉगी आ गया कि मैं खान पीन का ले रहा है। डॉगी ने सोची खान पीन का ले रहा है, यो बोला, कुछ खान का कोनी भाई। बोला, मेरा तो, मैंने तो पार्सल मंगवाया है अपना। तो इसने पन्नी पाड़ी कने और पन्नी बगा दी, काढ़ कने पन्नी मत, और फिर इसने काढ़ के देख्या यो, बोला, कित तो खुलेगा? बोला, आड़े देखूँ, बोला, कित तो खुलेगा यो। तो इसने देख्या तो खोल कने यो आड़े ते खुल गया यो। फिर इसने खोल खाल कने पाड़ तोड़ कने यो फिर अपना लिया यो काढ़। फिर एक पन्नी में और था थैली में भीतर। तो ये बोला, ले इसे में डाल दी ने। मैं कहा, भाई डाल दे। तो मैं कानी कानी धर दिए, बोला, ले। फिर इसने यो पन्नी भी पाड़ दी। पन्नी में तो यो काढ़ के दिखाण लगे, बोला, देख, यो मंगवाया है मैंने। तो मैं कहा, के करेगा इसका? बोले, यो है ना, आवाज़ कैच करने का। मैं कहा, अच्छा, चल ठीक है भाई, कोई बात ना, मंगवा लिया। तो मैं कहा, चलो, काम में आओगा यो भी अपना। मैं कहा, कौन सी कंपनी का है यो? बताया, बेरा नहीं, पता नहीं, मैंने तो याद नहीं कौन सी कंपनी का बताया तो था इसने। तो फिर मैं कहा, चल तो भाई, ठीक से। फिर ये बोला, देख, इतनी लंबी तो इसकी डोरी है, अरे ये देखो, लगा के देखो, फ़ोन में हो जाएगा कि ना हो जाएगा सेट, कौन से फ़ोन में होगा और कौन से में ना होगा। तो मैंने लगा के देखा, मेरे में तो होया कोनी। बोला, मम्मी, यो याड लगाने का है, यो कैच करया करे आवाज़ ने। मैं कहा, अच्छा चल भाई, मैं कहा, ठीक है, तो कोई बात नहीं, मंगवा लिया तो। तो फिर मैंने, फिर हो गया दोपहरा, मैंने ली थी मिर्च, मोटी मिर्च सब्जी आले धोरे, सब्जी आला। तो मैं बोली, मैं कहा, भाई, मोटी मिर्च ले रहा है? बोला, हाँ आंटी, ले रहा हूँ। अर तो मैं कहा, दे दे। मैं कहा, के भाव देवा है? बोला, आंटी, ले ले, आपका के रेट लागना है। तो मैंने ली पाइया मिर्च, को छोटा परिवार है, मैं कहा, ले भाई, मैं कहा, घाल लेंगे। फिर मैंने राई मंगवा ली थी, राई मंगवा के कूट काट कर ना मैंने न्यू रला दी। आप कमेंट करके बताइयो, आप क्यूकर घाल्या करो। मैंने तो देखो, पहले तो मैंने आगे डाल दी राई इसमें, राई डाल कर ना, और फिर डाल दी मैंने हल्दी इसमें ऊपर ने, हल्दी डालकर नमक डाल दिया था, और फिर नमक, हल्दी डाल दी, और फिर डाल दूँगी नमक। नमक डाल कर ने और फिर नींबू, यो भाई नींबू काटे बैठा था, बोला, ना, नींबू निचोड़ दूँ। वो कहा, भाई निचोड़ दे तो ले, बोला, स्वाद हो जाएंगी ये। मन थोड़ी ही घाली थी, मैं कहा, भाई, स्वाद लगी तो फिर और भी घाल लेंगे। तो बोला, ठीक है। तो फिर मैंने रला रलू दी थी, रला कर ने, और मैंने पहले डिब्बा धो लिया था। मैं कहा, भाई, घणा ना निचोड़िए, कदे घणा खाटी मिर्च हो जावा, खाई ना जावांगी फिर ये। और इतनी स्वाद है, मैंने तो घाले पाछा आराम तो अगले दिन खाण लगे, घणी स्वाद मिली। तो फिर मैं कहा, हाँ भाई, घणी स्वाद है। मैं कहा, सब्जी की भी ज़रूरत नहीं, इतनी बढ़िया मिर्च गल गई जमा, घणी बढ़िया। और छोटा ही परिवार है, मैं कहा, भाई, सब्जी ने भी ज़रूरत, जी नहीं करता, इसी मिर्च है। फिर मैं यो लाई डब्बा, कि मैंने पहले धो कर रख रखा था, तो यो लाई मैं डब्बा, डब्बे में मैंने घाल दी, रला रलू करना सारी, घणी स्वाद लगी। मैंने तो रोटी खाई ना गेल, मैंने सब्जी ली कोने, दाल, क्योंकि दाल बना रखी थी मैंने, ली कोने, मैंने तो घणी बढ़िया लगी है, मैंने तो इन्हें की गेल खाई। फिर मैंने इस डिब्बे में घाल दी थी, डब्बा भर कर ना मैंने धर दिया था यो। मैं कहा, भाई ले, जिसका जी करे ना, मैं कहा, ले लिया करो, सब्जी बेशक बन रही हो, पर मिर्चा का स्वाद तो अलग है वो है। जेकर अचार, अलग अलग अचार हो है ना, तो उनका स्वाद भी अलग अलग हो है। तो फिर मैं कहा, ले बे, मैं कहा इन्हें यो बंद करके ना, मन्ने यो बंद कर दिया था, घाल घुल के ना, बंद करके ना, अर मैं कहा बिसने तो दे धरे, अर थाली ने मैं धोऊंगी, हाथ धोऊंगी, थाली धोऊंगी। मैं कहा फिर कुंडी कांडी ने अर मसादानी ने ठा ले जा भीतर रसोई में। अर मैं कहा देख कितना स्वाद, मैंने यो हला दिया था घाल के ना, क्योंकि हलाए पाछे फिर यो सारा रल गया था, थोड़ा बहुत किते कसर मसर रह गई होगी, तो मैं कहा रल जाएगा। फिर रिया बोली, माँ दाल धर रहे हूँ मैं आरे पे। मैं कहा धर दे। तो बेबे बोला हम पे प्याज काट लिए, टमाटर काट लिए, दाल धर रही थी। पहले इसने टिक्या कढ़वा, फिर इसने गेरा तेल, तेल डालने के बाद फिर इसने डाल्या, तेल पकने के बाद डाल दिया इसने जीरा, जीरा डालने के बाद फिर इसने डाल दिए प्याज, ऊपर तै प्याज डाल दिए, प्याज हो गए सुनहरे सुनहरे हे। सुनहरे होने के बाद फिर इसने डाल दिए टमाटर उसमें। टमाटर के सुनहरे सुनहरे होने के बाद टमाटर डाल दिए। टमाटर डालने के बाद ये देखो फ्राई भी कोई तो किसी तरह बना, कोई किस तरह से, अपना अपना अलग अलग तरीका हुआ है। फिर इन्हें डाल दी दाल। दाल डालने के बाद ले फिर ये 2 मिनट में तार दिया, क्योंकि दाल तो बना रही थी और ये मिल गई। खदड़का लवाना तो कोई ज़रूरी नहीं होता, क्योंकि बहुत उस सब बन जावे है दाल तो। तो फिर मैं कहा ले चल, मैं कहा दाल बन गई तो ठीक हो गया, दाल हो गई तैयार। फिर यो भाई ले आया जलजीरा, चार ठा के ले आ रहा। मैं कहा के करेगा, बोला पीवांगे। तो यो मटका कुल्फी व्लॉग कर दिया समाप्त। सारा ना राम राम।